6 साल नू नेकानुम सवारी धरो, तो एड़पा ता आलर जरूर पासओर होई। अन्नेम एंगन हूँ बहुत जोर ती पसकनय। ईद आ बिकिम, ईद अलखना गही बात मल्ला, ईद सच्चाई हिको। तो आ बिकिम शुरुआती दौर रहचा, तेज नारायण भैयोस हूँ तेंगालियस आ कत्था नू, आ बिकी बहुत जोर ती हुरमी पद्दा पद्दा नू चाला खूब बरगालियर होई। तो एन्नेम एम्है और कोसा पद्दा नू हूँ पीपर मन रहचा और झखड़ी मन, अइय्या हूँ ढोढरो रहचा। तो एम्है पद्दा नू हूँ अन्नेम आसमा बीता बीता ओथरका चरार, अब एन्देर तुरु आद बीता चर अदी गही तो पता मल्ला, 6 साल गही उमर नू एन्देर रओ, लेकिन मंजकी रहचा। तो हुरमी पद्दा गही ईद ओंघोन चलरकी रहचा, अन्तलकन फिर ईद झंडा गही परछाई एथेरना, ईद हूँ शुरुआती मंजा। तो कहीं ना कहीं नम्है धर्मेस अक्कुन नम्है मझी नू रई, और रअदस होइत, औंगे मा नमा गे एन्ने एन्ने रूप रंग धरआ धरआ नम्है कुँड़ुख़रन जगबआ लक्की रई ना, इकला होस ननोर बअर की। तो नाम अक्कुन आयो गर बाबा गर इकला होस ननोर होइत, इकला नन्नर गही आयोन आयोन आयो बअना अम्बोर होइत। एका लेखा नम्है कुँड़ुख़य नू दसई उपसना मल्ली, एका लेखा तीज त्योहार मल्ली, नम्है जितिया आद हूँ नैगस ती आद कत्था कहानी मनो ता भी दे एम्है हिको। मल तो विशेष करके नम्है खद्दी और करम मुख्य परब हिको। अदी गही अलावे एन्देर हूँ परब मल्ला। और नम्है ईद राखी हेना हूँ मल्ली, नम्है गोड़ धोवई हिको। और अक्कुन एन्देर मनी उन्दा बग्गे आयो गर उक्कादर। एकअम बिही चइल बरचा, ओर अखोर ना पैंड़ा अखोर, अंदाजी बिही खेदना शुरू नन्दर चिअदर। ईद बिही बरी तो सर्वप्रथम पद्दा खेपोन ता नायक पुजार गही भरिया मनी कि आर दिम बिदा ननोर, लेकिन एकाज गोती भौजी साड़ी चइल बरी, तो ओन्टा बेटा वाला चइल बरी, तो एन्देर मा एन्देर बरी, बरी का मा बरी। तो क्या कुँड़ुख़य गही दिम बिही और एन्दरा? और उचरी पद्दा नू नन्ने मल्ले का? अक्कुन ओन्टा बेटा वाला बरचा, एम्है लोहरदगा हेद्दे मैना बगीचा नू ओन्टा शनि मंदिर, इकला हूँ औंदा समय मंजा केरा इकला हूँ पूजा नन्नन मा ईरकन, और अक्कुन होले लाइन लग्गी ओदा मैना बगीचा, स्टेशन गटी लाइन लग्गी काली। औंदा उल्ला इय्या ती जुगीर एकला उरखर, और अक्कुन ओन्टा बेटा खेओर बअर की ओदे पूजा नन्ना शुरू। तो धर्मेस गही चिच्चका काया हिको, आ धर्मेस इकलाम एकअम चीजन अम्बोस, लेकिन तंग्है चिच्चका शरीर बदनन ईद गा तंग्है कोयछा नू जरूर होओ। तो औंगे ना एल्चना मल्ला, और ईद सवारी धरई, ईद गलत सवारी मल्ली, निकिम निकिम बअनय शैतान कर सवारी। ईद धर्म सभा में एन्देर शैतान, एन्देर शैतान बरओ, ने बअनय आरिम शैतान। इसन अगर धर्म सभा नू शैतान बरचा तो ने बओर आरिम शैतान। धर्म सभा नू जब भजन मनाली तो धर्मेस गही महिमा मनाली तो धर्मेस मा बरोस का शैतान गही महिमा मनाली। औंगे मा दूसरे हूँ मेन्नर तो बअनय कि नई सच्चेम शैतान या उल बअर की, नामिम बअदर कि नई शैतान कर सवारी बअर की। तो अक्कुन सरना मन्नय, आरिन सचमुच नू बिसाहा बिसाही बअनर होइत, बअनर का मला। तो हुल्लो परियन ता बात हिको सचमुच नू होइत, चाला अयोन हूँ एन्नेम रड़ी रूढ़ी रहचा, ख़ने अदिन हूँ बिसाही बअर की दिम ओथरका चर पद्दन ती। अन्त लेकन हैजा लेखा रोग बरचा, आ बिकी आर ओन्द्रआ केरर, आ पच्चोन, कि चल जब तलक ले नई जाबे, तब तलक ले गाँव नई बची बअर की। औंगे मा एरके खद्दी ओंघा नू मा मनी, दूसर दूसर पद्दा नू दूसर दूसर उल्ला मनी। उचरी पद्दा ता केरर होइत, और चल आइज बअर की, तो औंगे मा आद पद्दा मा कोरचा डाँड़े टिकुर रही केरा आद। नाम अखदर होइत, का पहिले चाला टोंका घेरा नना मा चिअलिया। हमके बिसाही कहिके निकलाय हा, कभी के स्वीकार नहीं करबो बअर की आद डाँड़े टिकुर रही केरा, एड़पा मा बरचा। आ तम्है उत्तराधिकारी आद केतेर खनन मिंखर की बिद्दिया, लेकिन ताम मा बरचा। औंगे मा जब एम्है जइड़न बिसाही बअचर, ते एमन एकाने मा बओर। औंगे ना चमड़ा गही बई हिको बअची। और अक्कुन नम्है मड़ई पद्दा खेप्पो नू होरमय नू रई। अक्कुन अदिन एकअम राजनीतिकरण बआ, अगर एकअम सामाजिकरण बआ, चाहे एकअम अदिन मंडप कमचर चिच्चर। आद नम्है चाला गही एड़पा रहचा, अखड़ा गही एड़पा रहचा, देसावली गही एड़पा रहचा, मसड़ा गही एड़पा रहचा, कुंडी गही एड़पा रहचा, जोंक चंडी गही एड़पा रहचा, पेल्लो चंडी गही एड़पा रहचा, कदलेटा गही एड़पा रहचा, औंगे ना सातो रूप सात बहिनी रूप कमचर। अक्कुन अदिन मड़ई बअर की मड़ई। औंगे मा बअनय कि सरना मन्नय आर हुरमी चीजन समटानय। आयो क्या चाइर ठो बेटा जनमोर, ओन्टा चोर, ओन्टा चिल्हर हुरमी तो समटओ का मा समटओ? तो एन्ने लेखा नम्है, और अक्कुन नना किसिम की भक्तर हूँ उरखनय, तो हिनकर गया बास होतो बअर की। ईद गया बास, कुँड़ुख़य गही नू गया बास मा मनी। नम्है जनम मनी धरती नू, तो अइय्या नामकरण हुरमी चीज पद्दा नू मनी। खेदर तो क्या नेकआ नू कुंडी दूसरा पद्दा काली? अपन पद्दा नू, औंगे ना ईद गया बास वाला एन्देर एन्देर बअनर ईद मा मनी। तो औंगे नमा गे सोचना रई कि कुँड़ुख़र गही एकअम चीज गया बास मा मनी। और नमा गे अक्कुन झंडा हूँ गड़दत और दूसरा भक्तैनर हेद्दे कादत, नम्है कुँड़ुख़य हेद्दे दिम, लेकिन दूसरा दूसरा सवारी धरी आर हेद्दे, होले एन्देर बअनर कि तोर झंडा में 60 हो। और अदी ती मेना का 60 हो, होले 60 हो। तो अदिन 60 रई ती अदिन ओथरअर की एदना लगो ता मला 60। का एंग्है शरीर नू मैल रई अदिन उठ छोड़ाबओन और एदओन एदे मैल ता मला। तो 60 हो बओर और एदआ मा एदोर ते एन्देर 60 रई। आद ओन्टा भरम गही जाल हिको, का इदिन एन्ने लेखा बओन, हलिर चाड़ओर की हेब्बोर। अक्कुन एम्है तरा, लोहरदगा तरा, अक्कुन सिंह गुट्ठर, जोल्है, तिलियै, सुड़ियै, ईर एन्दरा बअनय। सरना पूजा तन मन ती अगर ओन सप्ताह नंजकय, तो कुक्कन डोलना शुरू मना। इवंदा जोर ती विश्वास रई आर मइय्याँ, और नम्है कुँड़ुख़य मइय्याँ हइये मल्ला। सचमुच नू अगर तन मन दिल आत्मन ती अगर पूजा ननय, ओन सप्ताह नू सवारी मा बरचा केरा, तब बाकी इवंदा सच्चाई रई नम्है मइय्याँ। एकदा समाज नू अन्ने रीति रिवाज मला कि खन्नन मिंखर की केतेर धरअर की कला ओंगोर एड़पा बेद्दा। लेकिन होई मला। नेकआ नुम कभी ईरकादर का पंडित आदे पाय चोरगना ती पंडित मंजा, पाय चोरगना ती पादरी मंजा। एका, लेकिन कुँड़ुख़य गही ईद नेग दस्तूर हिको, नन्ना चाहिए और मन्ना हो चाहिए। और अक्कुन बअनय, जहाँ गलती तहाँ सुधार। अक्कुन नमन जबरदस्ती सरना सनातन एक है बआलनय। तिद नाम सरना सनातन एक मलदत, नाम अलग अलग रअदत। नमा गे कुंडी पद्दा नू, मसड़ा पद्दा नू, जनम संस्कार दूसरा, मरण संस्कार दूसरा, हुरमी चीज अलग अलग। और आर गही बेंजा काजी पंडित ती मंजा, अगर मरण उपरांत आर गही खड़मास बअनय नम्है पूस महीना, हड़गड़ी नम्है मनी आ महीना नू आर कानय गया बास, आद पिंडदान नना, तो नम्है कुँड़ुख़य नू पिंडदान मल्ला। अच्छा। पिंडदान नन्ना मल्ला। औंगे ना सरना सनातन ओन्टा मल्ली, अलग अलग। ईद राजनीति गही बात हिको, औंगे ना नमा गे मेन्ना मल्ला, कि एन्ने लेखा बआलनय। और अक्कुन जातीय जनगणना अक्कुन मन्ने वाला रई। तो नेकआ नुम अगर पद्दा नू स्कूल ता मास्टर मैडम गार बरोर, तो नाम होरमय मेनके कि हमिन के का लिखेक बअर की। अगर ओदर नू लिखोर अन्य नू, तो लिखताना रई और मला तो नहीं करुआबो बअना चिअना रई सीधे। अगर अपना नू मनाली तो ठीक रई, मल तो एंगा गे गिनती अम्बा नना अम्बा चिआ बअर की। तो इवंदा बअर की अक्कुन और हूँ अक्तर रअनय, तो छोटे खुना एन हूँ मौसमी डंडी पाड़ा चिआलदन, समय हूँ अक्कुन मौसमी गही मंजम केरा।